जगदंबे ज्वालामुखी आदिमाया शक्ती। जागती जोत मयामा माई। चिनापत देवी जगदंबा भवानी। सरसी कोटारी मरियामा माई। कोयागरेरी माता तू रक्षा कर, दया कृपा कर। जान जात्रा साईये जीवानी फेर कर। चढती कला प्रतिवेरगार हजार संकटों का पापी मंगल दूर कर। भुले उतार भुले सु भेंट कर। आन मांगते ना आन द, धन मांगते ना धन द। वानरान बेटान जीवे जाई पर साई दे। सतेरे घरेमा भक्तेरो अर्ज कबूल कर माता भवानी। सिंह पीठ पे चले भवानी, जिनका अर्ज कबूल करे, ब्रह्म वेद पढ़े तेरे द्वार, शिव शंकर जी का ध्यान कर। इंद्र पुष्प करे तेरे आरती, तीन भवन में राज कर मातोश्री, तारे गोर गंगा, रगेमा वगेमा तो हात मारो तो साई रे। तारे भक्तेरो, तारे पुजारीरो, तारे नायक कारभारी असाबीरो, सदाई जय जयकार करे। तारे गोर गंगाना रईस कंदे, आजी वसे जायरो, बदसानी ग्रामवासी, सेदार आसामी, याडी मर्यामा, तोने लोटांगण घालन आरती करेचा, हमारी आरती पूरी कर माता, कड़ा प्रसाद मिष्टान्न भोग भंडारो, तारे रावळे में लागू भोग कटोरो पुष्ट कर। जय जगदंबे भवानी, रक्षा कर। जय सद्गुरु, जय सद्गुरु। करतार भगवान प्रभु आई रहा। मोतीवाळा तोडावाळा निरंकारी नरभेदी अखंड बाळ ब्रह्मचारी, भगवान तुझी भरोसो भारी, चले घोडेरी सवारी, तू अंतर्यामी, गोरूरो कैवारी, तू माँ बाप हम बालक, तू ऊंचे से ऊंचे ठाकुरदास, तुम्हारे राज में सुख न्यारी, निर्गुण निराकारी, ज्योतेरो प्रकाश, हर घरे पा दया कृपा कर, गौडने पा प्रेम कर, दैव को असोरकार, नैयर नामारो जय जयकार कर, तारी नगरी हरी भरी रकार भगवान, हम तुका अपन तन में तुको, भूली चुकी तारे पदरे घाल, तारे भाव भक्तों, सदाई जय जयकार करे, तारे भक्त पुन, तारे पुजारीन, छो छो निवारो अनंत भगवान, तारे गोर बंदाना रईस तन देरो, तारे भक्तेरो, आदि प्रसादेरो भोग, सेवा भाया तारे दरबारे लागो जो पुष्ट कर। जय सेवा भगवान की जय। जय भगवान भोलेनाथ महाराज प्रभु शिव शंकर, रक्षा कर, दया कृपा कर, मनोकामना पूर्ण कर, काम कामना सिद्ध कर, दख्यारो दगमिटा, शक्ति कला प्रत्येकार, भोलेनाथ भगवान, आज तारे चरणेमा मिष्टान्न भोग भंडारो, ए भटसागी ग्रामवासी, से नानक्या मोटे से समाजेर, से भाविक भक्त लोग, भगवान भोलेनाथ, कड़ा प्रसादेरो भोग लगायचा, तारे रावळे माई, तारे गळे पर, तारे देवळे मा लागो भोग कटोरो पुष्ट कर। जय भोलेनाथ भगवान की जय। भगवान सद्गुरु बाल ब्रह्मचारी रामराव स्वामी, रक्षा कर, दया कृपा कर, धरती कला प्रत्येकार, पूरे प्रथम नंबरकार, तारे भक्तेरो सदाई जय जयकार कार, तारे गोर बंदान हीरा मोतीरो व्यापार करे लगार, तारे गोर बंदा रणेमा मनेमा कच्चा हात मारो तो साई रे, तारे भक्तेन, तारे पुजारीन हीरा मोतीरो व्यापार करे लगार भगवान, आजी वसे जाळे पटवारी ग्रामवासी, से नाय कावाली डाळे साळे, से युवा पीढ़ी पर भोग लगायच, तारे दरबारेमा, तारे रावणेमा पुस्तक। जय रामराव बापू की। जेरे नामेती आवडा अन्नदान वेरोच, लक्ष्मण चव्हाणेरो पुत्र गोलू, येरे आजेरे 3 साल वेगे उनका, दुसरो साल तो, 3 साल वेगे, 2 साल वेगे, परगा पहिलो साल, परगा मा जायचो, अक्कल बी आपण जायचा। तो 2 साल वेगे, आपण सेन माईती छोडन चलो गो। कमी वयेमा भगवानेन वन बनाना आगो, प्यारो लागो, भगवान वन लेगो। वो सारू भगवान ई जे छ, ये जगेमा जागृत छ। ई देश साधु संतेरो देश छ। ये देशे माई बड़े बड़े ऋषि मुनि साधु संत वैरागी वेन चले गे। आपणे हमार कीर्तने माई प्रवीण महाराज, हमारो सुभाष महाराज प्रवचने मतबिन गाथा माई खूब काही आपको संदेश दिने। तम से संदेश भले ते लिदे। संते घर वो शक्ति छ। वो सारू सदधर्मेती चालणो लागत। सतेमा घणो मोटो विजय छ। ये देशेमा सते सारू बड़े बड़े साधु संत वेन चले गे। ब्रह्मा, रुद्र, इंद्र डगरगे आपणी काई जिंदगानी। ब्रह्मा, रुद्र, इंद्र डगरगे आपणी काई जिंदगानी। काया घडेमा नाश वेरोच, का करीची अभिमानी। काया घडेमा नाश वेरोच, का करीची अभिमानी। ये अभिमानीती कुकु चलगे, जेन धुंडच कानी। ये अभिमानीती कुकु चलेगे। राजा, रावण, कंस चलेगे, जेरोज पतो छेई, तो आपण कते कोण छा। पण वोर सारू हरि भजनेती कुकुण तरगे, जेन शोधस कानी। हरि भजनेती कुकुण चलेगे। हरि भजनेती कुकुण चलेगे, जेन शोधस कानी। वाल्मीकि तुलसीदास चलेगे, हरिजन तारा रानी। वाल्मीकि सरीक लोक चलेगे, हरिजन सरीक लोक चलेगे। आपो काई हो नहीं। पण तम आचे भक्तीती चालो, तम भगवानेर भरोसो रखाड़ो, तम सदधर्मेती चालो, तमार बालेन भी धोको लागेनी। सते धर्म ताकत छ, सते आवडी शक्ति ए जगेम कतीच छेई। सते बोलो, सते चालो, सते रो भगवान, सते सारू पाची पांडव वेगे रानो रान। सते सारू पाची पांडव रानो रान वेगे। संग सद्धर्मेती चालो, तमार बालेन धोको लागेनी। भोलेनाथ भगवाने कने तिसर आंकी छ, पण सारी मनक्यारो जंत्री ओकन लगन छ। आपण जो भूल या, पण भगवान बोलेनी। जना मनक्यारे मानव जीवन आवच, तो भगवाने कन सारी वात लकन रच। भगवाने कन सारी वात लकन रच। भगवाने आपे महिमा थईता। ब्रह्म देवता हुकुम चलायो, छठी मातान कन बलायो, हाते माई लकड़ी घलायो, संचित क्रिया कर्म लकायो, काई कर्म लको रे भगवान। केरे कर्मेमा काई छ, केरे कर्मेमा काई छ, तेरो जन्म सारखोच छ। ओर सारू भगवानेन भजते जाओ। आप काल आपण देखे दिवस राहणं, आपण नाही बोलता चालता रमतो खेळतो बिचारो लक्ष्मण नायक बेटा बोलू चलो गो। पण वो संकेत मात्र गंगा माऊली वोन धयेगी, पण 3 महिने बाद वो गळाचा वो शोध लायो। गळाचा कवडी ताकद छ, सेवा भायान कवडी ताकद छ। आज सेवा भाया कन 3755 गावडी र, 360 घरे वस्ती र, 60 नायक सोबत र, पण गडाच्या वगनेत चालतो तो। सेवा भाया गडाच्या वगनेत चालतो तो। गडाच्या थोडी ताकद छ। भूमी गोप नर्यामा माई शंकर सेवालाल, ब्रह्मदेवता जेतालाल, शंकर सेवालाल, शंकर ई सेवालालेरो अवतार छ। ओर सारू भाव भक्तीती चालो, सत धर्मेती चालो, ई तम जे आवडा मला अन्नदान कररे छो, तम ते भाव भक्ती मार्गेन चालरे छो, खूब आतो मोटो योगदान छ। आज गाम छोडन आता आता ही जंगले माई भगवाने नामे उदो उदो कररे छा, भगवाने भरोसो रखाड़ो, याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है। तो आजेरो दन घणो आपको योगदान दिनो छो। काले हम तमा तांडेरो समाधान आता ही मन लायो, लारे टाइम भी नहीं चाह रहा तो सेवेन लाय, भगवान आपणे सेन आचो रखाड़िय, तो साले साल भंडारो हुई, हमारे तो भरपाई साल कन के तो से लोग आतच। अब काई आवनी मा, जना तम भी मर्या मारो सेवा भाया भोग लगायो, तो मा जरूर आयो, तमा तांडे भी भोग लगायो। तो भगवानेरे, भोलेनाथ भगवानेन काम कार्य चालो, आजेरो महा अन्नदानेरो प्रसाद छ, आपण दही हंडी वेगी, हमारो प्रवीण महाराज, सुभाष महाराज, तमने आपको ज्ञान ध्यान दिने, ते आपके धर्मेती चालो, नेकीती चालो, नेकीम घणो मोट शक्ति छ, नेकी माई जे शक्ति छ, ओराती शक्ति केती छेई छा, नेकी न बदी, दोई लड़ती लड़ती आय, सासो सासो बोल, भाया आड़न आय, झूठो मत बोल, बदी अंत काळे जाय, सेवा भायारी मर्यादा, झोटा चोटी आय। तो आचे मार्गेती चालो, नेकीती चालो, तांडेरे नायक कुण छ, कारभारी कुण छ, पटल्या कुण छ, ओर बात सांभळो, दनेती दन देशे माई परिस्थिती खराब आरी छ, देशेती छेटी रो, शिक्षण ई जे छ, ई वाघाळे दूध छ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केलो छ, शिका, शिको ई शाळा शिका, शाळा शिके, नोकरी लागे, तो 1000 रुपया, आणि थोडा 1900 रुपया लगाओ कोण लोक। आणि आपण सारो जर वाढेल जर काम केले, तो 200 रुपया आपण दानी होतो। का? की शाळा शिको करन। आज शाळा शिको करन 1900 रुपया रोज छ, हम जे शाळा शिकेती, हमेन 200 ते 250 रुपया रोज, इनायत तांडे उभी देईनी। कतरा कमेन छ? जन्माला कसं काय कसं? मी ते काही आवड द्यायची, 10 अक्षर लखीन पण 2000 रुपया, 2500 रुपया कळावं। पण शाळा शिको, मारते माता भगिनीन, धर्म यारी, शांती यारी, सुधरा यारी, हमारी एक बाई छ, लक्ष्मी बाई छ, आज रातन दन कोवरात वारी करत, ओरी बी देवी मंदिर बसाने छ। अनुसया बाई, ही खूप काही मन कोशिश करत, 5 वर्षाची पडाली ती, पण मा काही आहे कोणी, पण अनुसया बाई, जरूर मी तुमच्याकडे एक वेळ येईल आणि तुमच्या देवीला भोग लावणार, म्हणजे लावणार। तरी सर्वांनी लहान मोठ्या सर्वांना मा सेवा भायान मर्यामाना भगवान भोलेनाथ महाराजांचे आशीर्वाद छ, महाप्रसाद छ, महाप्रसाद खाओ। आजेरो प्रसाद जर खादे, तो बा 12 महिना तमार मापे दुखे हो ठीक। आता मा भगवानेन आराधना करतानी विशेष लाभू छु। जय भवानी, जय सेवालाल, जय भोलेनाथ महाराज, जय रामराव बापू। भगवान आयो, नारदेन गेलो। वा, वा। भगवान नारदेन गेलो। हा। वाल्या लोकांना वाण्या गेलो। हा। हा, भरपूर गेलो। हा। आणि वाल्याकडे जोग लागले ना, गादा गादानी वा नारायण आयो। हा। वाल्या कोई दे दिलो। वा, वा। काही शिकारा विचारो, गेना चांदी सोनं बकन लायचे। हा। लाय रे बाबू वाल्या कोई। वाल्या कोई तो भगवान आज नारायण आयो। हा। आगला लोक ताकद आयो, तू शिकारा आ जाओगी। हा। अभी कहता नहीं दे भाइयों। हा। नारद मुनी केलागो। हा। बता दो, वाजू गेना गादा जायची बोला। बता, घरदार तुझा पाप बापेन छाई, कुछ बापेन छाई। वाड्या कोई घेतला के आलो, माता बोलो, गाय बोलो, तो थारे। हा। हमार बापेन छाई कुकुर छो, कुकुर। यानी बापे सामू को बात कर, बेटा तू लातो तो हम खाते थे, बापेन वाली खेई। यानी जंग को यानी करा, बेटा तू लातो तो हम खाते थे। आकड़ा वो बापेन वाली, हाँ। हाँ, खेई करा को। हाँ। हम धीरे सामू को। वही विचारो। तू लायो करा, हम खाते। हम मालम खेई करा। हम मालम खेई करा। बापेन वाली खेई करा। खेई कोण लागे छे, वो भोग लागे छे। हाँ। આપણો હાથ જોડો વાળિયાને. વાળિયા જોડો, વાળો। હા। આપણો હાથ તૂટો છે। બરોબર છે। એ લોકો આપણે દુસરે કરે ગમે છે। ગમે નહીં। આપણો હાથ તૂટો લોકો કરે ગમે નહીં। આપણો હાથ આપણે કરે માગે છે। વાહ, વાહ। એ તો સિનેમા કાંઈ ભલાઈ કરો, ભલાઈ। હે મારે।